ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯁꯅꯥꯊꯣꯏꯕꯤ ꯌꯦꯡꯉꯣꯝꯅ ꯉꯁꯤꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯑꯅꯧꯕ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯃ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯦ ꯀꯔꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯁꯨꯡꯁꯣꯏ ꯁꯣꯏꯗꯅ ꯈꯪꯉꯝꯃꯅꯤ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯑꯩꯅ ꯌꯨꯝꯗ ꯑꯗꯨꯝ ꯒꯥꯖꯔꯒꯤ ꯍꯜꯋꯥꯁꯤ ꯁꯦꯝꯖꯗꯣꯏꯅꯦꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯅꯁꯨ ꯆꯥꯕ ꯌꯥꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯣ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯑꯗꯣ ꯑꯁꯣꯏꯕ ꯀꯌꯥ ꯌꯥꯎꯔꯁꯨ ꯃꯌꯥꯝ ꯉꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯃꯦꯟꯇꯁꯨ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯝꯃꯨ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯑꯩ ꯒꯥꯖꯔꯁꯦ ꯁꯤꯗ ꯂꯩꯌꯦ ꯁꯦꯡꯅ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯑꯦ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯑꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯩꯅ ꯃꯥꯏ ꯃꯊꯨꯟꯒꯤꯗꯣ ꯀꯛꯑꯦ ꯃꯈꯣꯡꯒꯤꯁꯦ ꯀꯛꯑꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯦꯡꯅ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯑ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯊꯝꯃꯦ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩ ꯁꯤꯁꯦ ꯁꯤꯡꯖꯤꯠꯇ ꯁꯤꯠꯂꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤ ꯁꯤꯡꯖꯤꯠꯁꯦ ꯃꯆꯥꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯣ ꯃꯆꯥꯗ ꯑꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯑꯆꯧꯕ ꯂꯩꯔꯗꯤ ꯑꯆꯧꯕꯗ ꯇꯧꯕꯁꯦ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯃꯆꯥ ꯂꯩꯕꯅꯤꯅ ꯃꯆꯥꯗ ꯑꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯁꯦꯝꯃꯤꯉꯁꯦ ꯂꯧꯊꯣꯛꯑꯦ ꯑꯩ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯕ ꯂꯣꯏꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯁꯤꯠꯄ ꯂꯣꯏꯔꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛ ꯈꯥꯡꯁꯦ ꯊꯥꯡꯒꯠꯂꯦ ꯊꯥꯡꯒꯠꯂ ꯃꯇꯨꯡꯗ ꯈꯥꯡꯁꯦ ꯁꯥꯍꯜꯂꯅꯤ ꯆꯤꯅꯤꯁꯤꯒ ꯂꯩꯔꯦ ꯗ꯭ꯔꯥꯏ ꯐ꯭ꯔꯨꯠꯁꯦ ꯑꯩꯒꯤꯁꯦ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯦꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯂꯩꯕ ꯈꯔ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯔꯦ ꯂꯩꯔꯦ ꯁꯪꯒꯣꯝꯁꯦ ꯁꯨꯃ ꯂꯩꯔꯦ ꯊꯥꯎ ꯍꯥꯞꯄꯦ ꯁꯥꯔꯕꯅꯤꯅ ꯃꯩꯁꯦ ꯂꯣ ꯐ꯭ꯂꯦꯝꯗ ꯊꯝꯃꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯘꯤꯗ ꯇꯧꯔꯁꯨ ꯌꯥꯏ ꯕꯇꯔꯗ ꯇꯧꯔꯁꯨ ꯌꯥꯏ ꯑꯗꯨꯝ ꯆꯝꯅ ꯔꯤꯐꯥꯏꯟꯗ ꯑꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯔꯦ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯉꯧꯔꯅꯤ ꯂꯣ ꯐ꯭ꯂꯦꯝꯗ ꯊꯝꯃꯒ ꯍꯥꯏꯗꯤ ꯂꯣ ꯐ꯭ꯂꯦꯝ ꯃꯦꯗꯤꯌꯝꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯊꯝꯃꯒꯀꯣ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯉꯧꯔꯅꯤ ꯃꯤꯅꯤꯠ 5-6ꯃꯨꯛ ꯊꯝꯃꯒ ꯑꯗꯨꯝ ꯃꯈꯨꯝ ꯀꯨꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯘꯤꯁꯦ ꯃꯤꯅꯤꯠ 9-10ꯐꯥꯎꯁꯦ ꯍꯥꯏꯗ ꯊꯝꯃꯒ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯞꯅ ꯑꯗꯨ ꯃꯊꯪ ꯉꯥꯏꯍꯥꯛꯁꯦ sumana ngawira hagi akai gajar doba hagi mau bujire ki hale mai ngama tare masai na logo sang de gi hagi gajar se mai ade tama tare ado tare di mai se lo pen thamaga mai se lo pen thamaga se bien
कुनमुक लो फ्लेम थमगा पसी हजी मरम मरक अखोइना मु चेक तौरगा मु उटपी ताब मखुमजा हांगो सुमाइना मरम मरक ओता नतदी कासंगनी द एजे जुमदा अलाइबा पोतना तौबन जाम सिंपल लवइना तौबनी कंगा चीनी मु हापनी चीनी से हापचनजरगे चीनी हापे चांग थुम चाब मीना थुम चंबगी चंबे थुम चाबनी थुम हापचरे सुमाइना मिक्स फजना तौरसी ड्राई फ्रूट से हापे है लेरमद्रे दुकान चलपदुसु मौं चादे संदा तारबनिना हापचरे हापगा ड्राई फ्रूट से नोगी अपाम हाइते हापसु याई काजूगा बदाम किसमिस हापचरे खरदुदा लेब चलपसु मौं चादे संदा तारे तौरे सुमाइना महीसे बाबा औरनी हजी जारे अपना हरी सुमाइना घाटो और पता है महीसे पंखपगी मयाम सोरसु तुम कमेंदा हाबिरमु आइजे चमना तुम होजबनी येमु हजी सुमाइन लाए तो ये चमना तुम होजबनी आगांग चानबा हैना हजी मिथलगे लेने मयाम चारा में थोंबा खोटपगदी मैम जुमदुम ट्राई करो येंगो यामना जमना तौजबनी आइना नोइदुमदा सेमबनी अगांसिंगना हाइरकम मतमदसु यामना लाइना हाइदि तौबा याबनी अदु जारगदी हाइदि केनो तौबियो घी नत्रगा बटर तौबीदोइदि अमुक हेना हावदबनी आई अदु लेहोदबनीना अतादा तौबनीना इसे रिफाइन अदुम तौजरे अदो मसी होइना वीडियो से मतांग सिदा लोसिनजरगे इसे नामसिंगना येंबदा नुंगाइबा तारदि चैनल से लाइक तौबिरमो शेयर तौबिरमो सब्सक्राइब तौबिरमो मतंगी वीडियो तम नुंगाइबा क्या हापसरगे मसी होइना वीडियो से मतांग सिदा लोसिनजरगे